भोले बाबा अपनी समाधि लगाए बैठे हैं और वो माँ गौरा भोले बाबा से शादी करने के लिए भोले बाबा की तपस्या में लगी है। आइए, उधर नारद जी को पता लगा कि भोले से शादी करने के लिए गौरा तपस्या पर बैठी है। काफी समय बीत जाते हैं गौरा को तपस्या करते करते। बालू रेत का भोळा, भोले की मूर्ति बना लेती है, तपस्या करती है, भजन करती है और मन में यही सोचती है कि मुझे तो भोले भंडारी से ब्याह करना है बस। नारद जी ने जाकर के भोले से बताया कि भोले, तू यहाँ अटल समाधि लगाए बैठा है, अरे तुझसे ब्याह करने के लिए वो गौरा तरस रही है, तड़प रही है, बेचैन है, भूखी तिसाई मरे है। एक बार जाकर उन्हें समझा ले, मान जा तो ठीक, और या फिर भोले उससे कर ले तू ब्याह। भोले भंडारी, ओ भोले भंडारी। कह दे गौरा, क्या बात है? और मुझे यूं बता दे कि तूने सारे भूमंडल को हिला करके रख रखा है। भूखी तिसाई मरे है। हाँ। भूखी मर मर के के हाल हो लिया तेरा। देख ले भोले, मेरा के हाल हो लिया। भूखी तिसाई मर मर के तेरा पिंजड़ बन लिया। फिर भी कुछ दिन और इसी तरह से लगी रही तो तेरी भस्म हो जाएगी। फिर तने मेरा कोई ख्याल नहीं आता भोले। जिसी आई उसी जागी। लेकिन यूं बता कि क्यों तो तू भूखी मरे, क्यों तू तिसाई मरे? कुछ खा ले, पी ले, क्यों इस बियाबान जंगल में तपस्या करे है? किसके लिए? तेरे लिए। मेरे लिए? तेरे लिए भूखी मरूं, तेरे लिए तिसाई मरूं, और तने मेरा बिल्कुल भी ख्याल नहीं भोले। अच्छा, मेरे लिए भूखी क्यों मरे? मैं यूं तेरे लिए भूखी मरूं कि तू मेरे ते ब्याह कर ले। और मैं ब्याह ना करूं तो? तो मैं नू ही भूखी मरूंगी और तेरे कैलाश पर्वत पे अपनी जान दे दूंगी। यानी मेरे ते ब्याह करण खातर तू भूखी तिसाई मरे? हाँ। ये घणे ही भोले और बैठे हैं। घणे भोले और बैठे हैं? हाँ। क्यों, तने कोई दूसरी भोली ढूंढ रखी है? नी, ईसा भोले में तने के देख लिया कि तू जो भोले ते ब्याह करने के लिए भूखी तिसाई मरे है? बात देखण की इसी है भोले कि जब पहली नजर में तू देखा ना, तो पहली नजर में ही मेरे ते प्यार हो गया। हाँ, पहली नजर में एक बचिया को भी देख ले एक बार। इन्हें तो देख के गई थी पिछली बार। हैं? पर पसंद तो तू आया भोले। नहीं, कमी के, जिसा रंग मेरा उसा रंग बचिया का है। फिर वो भोले तो कोना, बचिया। और मैं कम तपस्या करूं, यो ज्यादा करया करे। अच्छा। हाँ। पर तू न्यू बता कि तू धूणे पे कर करके तपस्या, कर करके तपस्या, मर मर के धुआं में रंग भी किसा कर लिया। यो भी मेरा जैसा हो लिया। पर तू यूं बता कि तू ब्याह क्यों ना करता? मैं ना करता ब्याह। क्यों ना करता? और ब्याह भी कर लूं, तेरे ते मैं ब्याह भी कर लूं। देख, आज तने कोट पैंट की तरह बड़े बड़े कपड़े पहन रखे हैं। तुझे के सुख मिलेगा मेरे धोरै? हो तेरे संग मैं ब्याह करवाऊं भोले। होए, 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 होए। हो तेरे संग मैं ब्याह करवाऊं भोले, अरे मानूं कोन्या बात कती। हाय, तक भोले के संग ब्याह करवा के तू तो दुख पावेगी पार्वती। न्यू बता भोले, हाँ। कैसे दुख पाऊंगी? देख, तेरे पहनावे ते दिखे तू एक राजा की बेटी है। हाँ। महल मकानों में रहने वाली है। हाँ। दास दासियां टहल करती होंगी। हाँ। अच्छे अच्छे षटरस भोजन करती होंगी। मलमल के गद्दे पर सोती होगी। मेरे पास कुछ नहीं। पर एक बात तुझे बता दूं भोले, हाँ। कोई कमी नहीं आएगी। Are के टेंट ते सारा सामान आ जाएगा ब्याह का। अच्छा। हाँ। ब्याह में टेंट भी are के टेंट लगवावेगी? Are के टेंट लगवा देगा। कैसे लगवाएगी? सुन ले। बता। हाँ। हो तेरे संग मैं ब्याह करवाऊं भोले, अरे मानूं कोन्या बात कती। और भोले के संग ब्याह करवा दे, दुख पावेगी पार्वती। हाय रे भोले हो। रे गौरा री। रे भोले हो। रे गौरा री। तेरे नाम की, हाँ, तेरे नाम की हुई दीवानी, कोई अच्छा लागे ना। और बाबा मस्त, मैं तो बाबा मस्त मलंगा हूँ, मेरे भर भर गोले दागे ना। मैं तो मोडा मस्त मलंगा हूँ, मेरे भर भर गोले दागे ना। अरे तेरे नाम की हुई दीवानी, कोई अच्छा लागे ना। मैं तो मोडा मस्त, मैं तो मोडा मस्त मलंगा हूँ, मेरे भर भर गोले दागे ना। मैं तो मोडा मस्त मलंगा हूँ, मेरे भर भर गोले दागे ना। अरे तेरा मेरा जोड़ मिले रे हो। ओ री, हाय। अरे तेरा मेरा जोड़ मिले, तू मर्द जती, मैं मर्द सती। देख भोले के संग, देख भोले के संग ब्याह करवा के दुख पावेगी पार्वती। हाय रे भोले हो। गौरा री। रे भोले हो। रे गौरा री। और सुन ले। और गौरा। अभी तो ब्याह हुआ भी नहीं है। ये 200 रुपए मेरा भक्त है, बचिया भक्त। बचिया भक्त मुंह दिखाई दे के गया है। यूं कहे कि गौरा ने कह दे, 100 रुपए का पानी पी लेगी, 100 रुपए का भोजन खा लेगी। क्यों भूखी मरे खामखा भोले के लिए? यो नू ना कहता, यो नू कहे, भोले तेरी बहू बहुत सुथरी है। अच्छा। हाँ, ब्याह कर ले जल्दी से। सुन मेरी बात। सुना दे। सुन ले। और कैसे जोड़ा मिल जागा, कैसे जोड़ा मिल जागा, मोडा तू राजकुमारी से। अरे मन का मैल हो से भोले, न्यू कहती दुनिया सारी। और कैसे जोड़ा मिल जागा, मैं मोडा तू राजकुमारी से। अरे मन का मेल हो से भोले, न्यू कहती दुनिया सारी से। अरे मन तो चंचल हो से गौरा री, हो री। यो मन तो चंचल हो से गौरा, मन तो चंचल हो से गौरा, करवा दे से बुरी गति। अरे भोले ते ब्याह करवा के तू दुख पावेगी पार्वती। अरे भोले ते ब्याह करवा के तू दुख पावेगी पार्वती। भोले हो। गौरा री। भोले हो। ए गौरा री। गोरा मैं तन्ने समझाऊं सूं, फिर पाछे पछतावेगी, गोरा यूं तन्ने समझाऊं सूं। झूठा मेल नहीं सै भोले, सच्चे दिल तै चाहूं सूं। तू फिर पाछे पछतावेगी यूं, गोरा मैं समझाऊं सूं। तू तो फिर पाछे पछतावेगी, मैं गोरा न्यू समझाऊं सूं। ब्याह होगा तेरे तै होगा रे, ओ हो रे। हाँ। ब्याह होगा तेरे तै होगा, ब्याह होगा तेरे तै होगा, इसमें ना सै झूठ रती। अरे भोले ते जिकरा, भोले ते ब्याह करवा के तू दुख पावेगी पार्वती। भोले ते ब्याह करवा के तू दुख पावेगी पार्वती। और भोले हो गोरा री। रे भोले हो ओ गोरा री। पहाड़ां ऊपर री मैं पहाड़ां ऊपर रह्या करूं, मैं पहाड़ां ऊपर रह्या करूं, तेरे जी ने रासा हो जागा। अरे महल अटारी ना चाहिए, चरणों में वासा हो जागा। मैं पहाड़ां ऊपर रह्या करूं, तेरे जी ने रासा हो जागा। अरे महल अटारी ना चाहिए, चरणों में वासा हो जागा। महल अटारी ना चाहिए, चरणों में वासा हो जागा। सुरेश मान शादी की खातर हो, हो री। सुरेश मान शादी की खातर, सुरेश मान शादी की खातर मान गया कैलाशपति। भोले के संग ब्याह करवा के सुख पावेगी पार्वती। ये तो भोले के संग ब्याह करवा के अब सुख पावेगी पार्वती। और सुन ले, मानेगा नहीं मानेगा? यूं तो मान गया, सारी तेरी मान गया। मान गया ना? यूं मेरी रही कहाँ? अच्छा, हाँ। तो गेर दे माला। हाँ। गेर दे माला। हाँ। माला भी बनवाऊंगा, पता किसकी? किसकी? हाँ, मुंडों की माला, मुंडन की माला बनवाऊंगा। सुन ले। मोटे मोटे सांप गेरूंगा, सांप। तेरे संग ब्याह करवाऊं मैं, तेरे संग ब्याह करवाऊं मैं, ना बोलूं कोन्या झूठ कती। अरे भोले के संग, अरे भोले के संग बेशक ब्याह करवा ले, सुख पावेगी पार्वती। इबे भोले के संग ब्याह करवा ले, सुख